हो। आज हमाई के मूर्ति पूजन में हमने के उपस्थित बानी जा जौन उपलक्ष्य में मूर्ति रखाई बा लक्ष्मी पूजन जेकरा सबकर जरूरत बा, सबके जरूरत बा। वर्णा नाम अर्थ संघाना रसना छंद शामपी मंगला नाम चकरता वंदे वाणी विनायक। सनातन धर्म में कोनो मंगल काम करे से पहले बाबा गणेश के पूजा होला। इस लगले में कहनी है कि वंदे वाणी विनायक। जय गणेश मंगल करना विघ्न हरना विघ्नेश। अरे कृपा कर है गज बदना गौरी पुत्र गणेश। लेकिन ओह माई के बंदन अभिनंदन कर जाई जकरा कृपा से हमने के कुछ गाई ले जा ई लोग कुछ बजावेला होना भैया हो। भैया अरे जयती जगा जग हे जगत जननी माई एह विद्वानन के सभा में हम उपस्थित बानी। एह नादान से गलती हुई ऐसे हमार पगड़ी के लाज तारा बचावे के बाद मुन्ना भैया कि जयती जगा जग जननी भवानी आजू सभा बिचरा एक बार दोनों हाथ उठा के प्रेम से बोली शेरा वाली मैया की। बुझा तक खा कर निकलो गई का पूरा जय जय के मतलब दू हाली मुझे तो सोनो पारा ले जाए। बोल शेरा वाली मैया की। अब के कुछ बुझाता कि जयती जगा जग जयती जगा जग जननी भवानी आजू सभा बीच राखी न पानी आजू सभा बीच राखी न पानी। हे जगदम्बा हे जगदम्बा जगत कल्याणी आजू सभा बीच राखी न पानी आजू सभा बीच राखी न पानी। क्या बात है
कहानी माई जे जे जवन मांगेला ओकरा के तू देवेलू अनहरा के आंख देलू कोढ़िया के देले बारू काया हो अनहरा के आंख देलू कोढ़िया के देले बारू काया हो बजनी के पुत्र निर्धन पकैले बारू दया हो मोरी मैया हो आजू सभा क्या बात है नादान लड़का बा जाने अनजाने में गलती हो ना हमरा से पढ़नी न लिखना बानी हम तलड़ी का नादान हो रहिया चले के माई हम दाना बाटे इचको ज्ञान हो रमंगे भैया पढ़नी न लिखा बानी हम तलड़ी का नादान हो रहिया चले के माई हम दाना बाटे इचको ज्ञान हो एकरे के तिहाई में लिया कैसे पढ़नी न लिखनी ना बानी हम तलड़ी का नादान हो रहिया चले के माई हम दाना बाटे इचको ज्ञान हो बेटा या बिना विनाश के रखा पगड़िया के पानी आजू सभा बीच राखी न पानी आजू सभा बीच राखी न पानी जयती जगा जग जयती जगा जग जननी भवानी आजू सभा बीच राखी न पानी आजू सभा बीच राखी न पानी
आजू सभा बिचरा किन पाने, आजू सभा बिचरा किन पाने, आजू सभा